म्हारे मार्गदर्शक आदरणीय दिनेश भारती जी, गुरुवर राजाराम जी महाराज जी, म्हारा सामा बिराजोड़ा, म्हारा पिता तुल्य बुजुर्ग, म्हारे मातृशक्ति, आप सबां ने म्हारो प्रणाम। आपरे टाबर रविंद्र ना, आपरे टाबर रविंद्र रो आप सबां ना प्रणाम। समस्त म्हारा बड़ा भाई, छोटा भाई, युवा साथी, समस्त ग्रामवासी, आप सबां रो ये प्रेम रे वास्ते, ये आशीर्वाद रे वास्ते, हृदय री अनंत गहराइयां हूँ धन्यवाद दियां, साधुवाद दियां। आपरे ये जोश और ऊर्जा आज मने एक नई ताकत देनी है। आप सबां रो बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। छात्र राजनीति रे दौर रे मांयने जद मैं पहली बार राजनीतिक जीवन रे में कदम राखण रो फैसलो लियो, मने आज भी याद है, म्हारा ये सब भाइयां रो साथ और सहयोग मने मिल्यो। जोधपुर गयो जद एकलो हतो, और वो जगह भी म्हारा परिवार रा, बड़ा भाइयां रा, बड़ा बुजुर्गां रो आशीर्वाद रह्यो, जिके री बदौलत ये हरसाणी रे टाबर ना जोधपुर विश्वविद्यालय रो नेतृत्व करण रो मौको मिल्यो। और मौको भी 57 साल रे इतिहास रे मांयने पहली बार निर्दलीय रे रूप में मिल्यो। मैं कदे म्हारे जीवन में कोनी सोच्यो तो कि हूँ राजनीति रे मांयने आई, मने सेवा करण रो मौको मिले है। छात्र राजनीति रे दौर निकलण रे बाद रे मांयने हूँ म्हारे घरे आयो। घरे आयो तो मने लागो कि अपणे ये क्षेत्र री सेवा रे वास्ते आपां सबां ने आगे आणो चाहिए। कई सारा भाइयां मने कह्यो कि साहब जोधपुर है, पूरी जगह आराम में चुनाव लड़ो, चुनाव जीत जाओ। या राजबेरड़ ले धोक तक इतनी मोटी विधानसभा है, 20 तरीके की चीजां है, कांकर पार लागे है। मैं उठे उन्होंने कह्यो, म्हारी ये जन्मभूमि है, हूँ जायो जन्म्यो हुयो था, इयां हाथां में मैं मोटो हुयो हूँ, हरसाणी में म्हारी पढ़ाई हुई है, एक आदर्श विद्या मंदिर में पढ़ाई करे, पछे विश्वविद्यालय गयो हूँ, तो पहलो फर्ज म्हारो सेवा रो बणे कि एक री जनता रो, हरसाणी री जनता रो, इयां तमाम म्हारा बड़ा बुजुर्गां रो हूँ सेवा करां, इयां रे वास्ते कईं ना कईं करां। एक प्रण ले, एक भाव ले हूँ आगे आयो और वो पूरे दौर रे मांयने जेद के भी मने लागतो कि हूँ एकलो हूँ, हूँ या हरसाणी री या गलियां में निकलतो, मने जो आप लाड कोड और जो प्रेम देता, म्हारा भाई जो मने कुएं माथे ऊंचो उठार आगे तक ले जाता, जदे मने लागतो कि हूँ एकलो कोनी हां, मैं भेळा म्हारा सब बड़ा बुजुर्ग है, म्हारा युवा साथी है। मैं बड़ा शब्द कोनी है कि वो आज आपना धन्यवाद कांकर दियां। आज जो मने हिम्मत आप दीनी है, जो आशीर्वाद आप दीनो है, हूँ विश्वास से कह सकां, माता रानी भटियाणी जी रो आशीर्वाद आपां सबां माथे है, मातेश्वरी मालण माता रो आशीर्वाद आपां सबां माथे है। निश्चित ही रूप रे मांयने 3 तारीख रो दिन एक ऐतिहासिक दिन हुसे, आपरो टाबर पूरे सदन में मांयने पूगसे, आप सबां रो विश्वास करो। जनसंवाद यात्रा रे दौर रे मांयने अलग-अलग गांव रे मांयने गयो, अलग-अलग जगह गयो, सब जगह मने सबां रो साथ और सहयोग मिल्यो। और बाहर निकलण रे बाद रे मांयने मुख्य धारा री राजनीति रे वास्ते मैं संगठन रो हिस्सो भी बण्यो। पर राजनीतिक जीवन में मांयने कई सारा उतार और चढ़ाव आया करे, कई सारा उतार और चढ़ाव आया करे। वो उतार और चढ़ाव रे दौर में मैं पाछो खुद ने अकेलो महसूस कर्यो। पर पछे म्हारो मन मारो ध्यान मारे हसाणी री तरफ गयो। इतरा भाइयां रा मने फोन आया कि एकलो मत समझे, म्हे भाई था, म्हे छत्तीसी कौम रा लोग तने बेसण कोनी द्यां, तने मुंह पड़ण कोनी द्यां, म्हे हमेशा हर परिस्थिति में मिला प्यार करा, तू मत कर। मैं जदे उणां रा भाव सुण्या, उणां री बात सुणी, जदे मने भरोसो हुओ कि साहब आप एकलो कोनी, आज म्हारो भेळो म्हारो पूरो परिवार है, आप सब म्हारे भेळा हो, आप सब रा आशीर्वाद ले। एकलो बुओ हां, पर हमें आप सब रो साथ और सहयोग और आशीर्वाद मने मिल्यो है। म्हारे जीवन में मने आप सब रो बहुत बड़ो उपकार है, मैं माथे बहुत मोटो भार है। हूँ आपरे हाथां में मोटो हुओ, ए जन्मभूमि है म्हारी। और जीवन रे दौर रे में चाहे केट भी जाईस, कोई भी मुकाम में है, पर हरसाणी रे लोगां रे वास्ते, ये पूरे परिवार रे लोगां रे वास्ते हूँ हमेशा टाबर बणे काम करीस। ए आप सबां ने भरोसो दिलाऊं, ए आप सबां ने। प्रयास करणा पड़्या, मेहनत करणा पड़्या, अलग-अलग जगह जाणो पड़्या, लोगां रो साथ और सहयोग मिलणो पड़्यो। लोगां रा आंखां रे मांयने एक अलग चमक है, चेहरे रे माथे एक अलग तेज है। उणां ने भरोसो है आपां सबां रे माथे कि साहब, ये लोग आगे आर ये क्षेत्र रे वास्ते कईं न कईं करे। हूँ जेठ भी जाऊं और कया भी करां कि आज भी आपे 15-20 साल लारे बात था, पर आपे मजबूती मिला भेळा हुए, एकजुट हुए, सबां ने भेळा ले काम करां। और ये चीज में कोई दो राय कोनी। आवण वालो दौर आपां सबां रो है, एकजुटता रो है, विकास रो है और आपे सबां ने भेळा ले आगे बढ़े। आज आप सबां ने हिम्मत दीनी, हौसलो बढ़ायो। हमें गिनती रा 9 दिन रहा है। ए 9 दिन ये क्षेत्र रो भविष्य तय करे और 25 तारीख रो दिन ये क्षेत्र रा 5 साल तय करे और 9 तारीख रो दिन ये क्षेत्र री दशा और दिशा तय करे। वो 25 तारीख रे दिन तक या 9 दिन तक मने आपरे टाबर ना आप सबां रो साथ और सहयोग चाहिए। आप सब म्हारा बड़ा बुजुर्गां म्हारो निवेदन, म्हारा युवा साथियां निवेदन, छत्तीसी कौम रा म्हारा बड़ा बुजुर्ग, आप सबां ने म्हारो निवेदन कि ये 9 दिन आप आपरे छोटे भाई, आपरे टाबर रविंद्र ने दियो, आपरे छोटा भाई रविंद्र ने दियो, ताकि 9 तारीख का, ताकि 25 तारीख का आपे ज्यादा से ज्यादा पोलिंग करा सकां, आपणे पक्ष में पोलिंग करा सकां। आप सबां ने म्हारो हाथ जोड़ निवेदन कि आपरे मिलण वाला रिश्तेदार जितना भी लोग हैं जो अलग-अलग जगह बैठा है, उन सबां ने आप अपील करो, आप निवेदन करो कि म्हारो टाबर रविंद्र चुनाव लड़े। आप